बाबूजी बाबूजी हाँ बाबू 2000 रुपया चाहिए। का होई हो? फॉर्म भरे के बाद। अरे तो पिछले हफ्ते ना तारा के देनी 2000 रुपया। एसएससी जीडी के रही रेलवे के हो। अब रेलवे के भरे के बा। घर के परिस्थिति देखते बाड़ा, बहिन तहार पढ़ते बिया, ई खर्चा बर्चा कहाँ से आई? कोनो परीक्षा निकाला, कोनो परीक्षा निकालो। ललिता रिकॉर्डिंग स्टूडियो महाराजगंज। नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में, नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में। जिला में रह के पढ़ी, जिला में रह के पढ़ी, चाहे पटना भोपाल में। नौकरी हाँ नौकरी, नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में। नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में। माई बाबूजी के बाटे हमरा पास हो, सफल हो के खातिर करी पूरा प्रयास हो। पढ़ी 10-10 घंटा, टिक सीखी नया फंटा, फेरा में ना रहे के, फेरा में ना रहे के, बासेटर आदलाल के। नौकरी हाँ नौकरी, नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में। नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में। करी नौकरी के सीट नली तैयारी, एसएससी दरोगा रेलवे के फॉर्म भरी। सीनियर संग रही हम इहे बात कही, टाइम वेस्ट न करब, टाइम वेस्ट न करब, हम पढ़ब कौनो हाल में। नौकरी हाँ नौकरी, नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में। नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में। जीके जीएस खातिर हम पढ़ी ले लू से, समान ज्ञान दर्पण खरी देनी पर माने। कुछ किताब टेक्निकल हम पढ़तानी आजकल, मैथ हम बनाई, मैथ हम बनाई ले RS अग्रवाल के। नौकरी हाँ नौकरी, नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में। नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में। छोटकी बहिन कैली बीएड के पढ़ाई, सीटेट वाला फार्म उनकर आंसू भराई। गुरुजी से इंस्ट्रक्शन लिखे ग्रुप डिस्कशन, पार्टी नाही करब, पार्टी नाही करब, ना पढ़ब कोनो बवाल में। नौकरी हाँ नौकरी,
नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में। नौकरी लेबे के बाटे कसहू त एही साल में।